पीपुल्स पार्टी ज पंजा योम ताशीश जिले सतह से मलहण के ऐलान तहत जिले सागढ़ में योम ताशीस जो जलसो शाहपुर चाकर में जावेद गुल पंपते थो जैमें एम एन ए नवीद डेरो पीपुल्स पार्टी सिंध इन्फॉर्मेशन सेक्रेटरी आजिद धामरा एम पी एम शबीर अली खान अमीर बख्श उमरानी अली हसन हिंगोरजो पीपी लीडिज विंग जिले सागढ़ के सदर रुख्साना शर समेत समूरे ज़िले मां ज़ालनि शिरकत कई जलसे खे ख़िताबु कंदे पीपी अॻु वारनि जो चवणु हो त जेकॾहिं पीपल्स पार्टी वजूद में न अचे हा त अॼु मज़दूर ऐं हारी पाण खे बेसहारा महसूसु कनि हा ज़ुल्फकार अली भुटो शेद जो पूरी क़ौम ते अहसान आहे है जंहिं पूरी क़ौम खे जाॻए खेनि अहसासु ॾियारियो त हुकूमत सिर्फ़ु आवाम जी हूंदी असां उन्हनि ज़ालनि खे सलामता पेश कयूं जिन जिया जड़े डिक्टेटर जी अमृत ख़िलाफ़ु जदोजहद कई कोड़ा फाहियूं फटका खाधा पर कॾहिं बि इदारनि खिलाफ़ु न ॻाल्हायो जंहिं रिजीम चेंज जी ॻाल्हि कई पई वञे उन रिजीम चेंज ख़िलाफ़ु विढ़ंदे शहीद भुटो पंहिंजी ज़िंदगी विञाई शहीद भुटो नवे हज़ार कैदी छॾाया मुल्क़ खे महफ़ूज़ ऐं मज़बूत ठाहिण लाइ आटम बम जे प्रोग्राम जो, जो बुनियादु विधो पीपल्स पार्टी जी पंजवंजाह ई योमी तासीर ते इहो वचन था कयूं त शहीद भुटो ऐं शहीद राणी जे तसुलसुल बिलाल भुटो जा मज़बूत करे खेस वजीरजम की कुर्सी में विहारींदी आखिर में पीपुल्स पार्टी की पंजंजा ही सालगिराह जो केक काटो वो कैमरामैन समर अब्बास गुड हाकम नायब सन टीवी न्यूज शाहपुर चाकर